दिक्कत हुई है। कहाँ? गमछा चिच्चे कहाँ? गमछा कहाँ? कहाँ गमछा? जय धरम। जय धरम। दोस्तों, बहुत खुशी की बात है कि आज चचकोपी बेड़ो रांची में बहुत ही सुंदर और बहुत ही अच्छा काम हो रहा है कि आज दो दो परिवार के लोग सरना धर्म वापसी किए। 2 दशक से भी ऊपर हो गया था, ये ईसाई धर्म में चले गए थे और आज नूरी पहान की अगुवाई में सुंदर भाव से आज इनको स्वागत करके, परछ करके, प्राकृतिक माला और झंडा दे के, टोपी पहना के, प्राकृतिक पत्ता दे के सभी लोग, गांव वासियों और बाहर से आए हुए सभी लोगों ने आज इनको घर वापसी किए। आज हमें समझ में आ रहा है कि अपना धर्म को समझ रहे हैं लोग कि मेरा धर्म क्या है, धर्मेस कौन है, सरना माँ कौन है, अपना धर्म क्या है, अपना समाज क्या है, एक एक, एक एक लोग आज समझ रहे हैं। और इसी समझने की वजह से बहुत सारे लोग वापसी करने के लिए तैयार हो रहे हैं। तो आइए, हम सभी लोग अपना धर्म को महान बनाने के लिए महान सोच रखेंगे और महान काम करते हुए लोगों को समझाएंगे कि अपना धर्म से विचलित ना हो। अपना धर्म, प्राकृतिक धर्म, अपना धर्म, सरना धर्म महान है। हम महानता की एक एक, एक एक मिसाल हमें देना होगा। इसीलिए अपने विचार को, अपने स्वभाव को सहज बनाते हुए आज आदिवासी सत प्राकृति सरना धर्म प्रार्थना सभा के माध्यम से अध्यक्ष सुखू उराँव और सावित्री उराँव, रामजी उराँव, झिरगा उराँव, कृष्णा उराँव और ये गांव आसपास के सब दीदी लोग आई हुई हैं, उनके सबके सुंदर भाव के साथ में आज वापसी हुआ। तो इस सुंदर अवसर पर हम चाहेंगे कि इनके वापसी पर गांव वाले सब एक बार मिला के ताली बजा दीजिए, है ना? तो इस तरह से दोस्तों, अब हम लोग इनका पैर धो के स्वागत किए। अब हम लोग अनादि प्रार्थना करके धर्मेस से और चाला माँ से और पूर्वजों से आशीर्वाद लेंगे कि हे सत धर्मेस, हे चाला माय, एमन के सुख शांति देबे और बढ़िया से रखबे और एमन विचलित ना हो, इनका घर परिवार में सुखद जीवन व्यतीत करने के लिए ये लोग प्रेम और शांति से जीवन व्यतीत कर पाए, ऐसा इनका मनोभाव और विचार देना। जय सरना। जय सरना। हे चाला आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। एम अक्कुन प्रेम से प्रार्थना ननोन। हे चाला आयो। हे चाला आयो। जीवन मिंज मंगरी मिंज ईर गही होरमा ख़द्द ख़र्रर मिलरार की इन्ना सरना धर्म नू वापसी नंजर, सरना नू किर्रियर। हे चाला आयो, ईर गे सुख शांति चिके। इन्ना जोसेफ मिंज मीना मिंज ईर गही परिवारेर होरमर किर्रियर, ईर गे हूँ सुख शांति चिके। और नाम रहचा? सुरेश उराँव और रंथी उराँव, ईर भी इन्ना घर वापसी नंजर, अपन धर्म नू, सरना धर्म नू वापसी नंजर। तो निमा गे कोई दिक्कत मल्ला, मल्ला साहेब? एका गे, मतलब, जितना भी सरना धर्म की जो रीति रिवाज है, होरमा कबूल रई मला? सबको कबूल है कि नहीं? रई कि मला? रई मला? ठीक रई। तो सभी लोगों ने ये कबूल है और सरना रीति रिवाज का जो भी नियम हो, उस नियम को पालन करने के लिए तैयार है। तैयार है मला? हाँ। देखिए, जय सरना। जय सरना। एखन जोड़ा। एखन जोड़ा साहेब, सीधा जोड़ा। नम जोड़ा हूँ बलदत, ताकि जोड़ा बढ़िया से। और धरती आयोन गोड़ लग्गा। धरती आयोन गोड़ लग्गा होरमर। दगे इजा दगे। हो, दगे इजा दगे। हाँ, दगे सुधरो चो, दगे। जय, इजा होरमर। ख़न्नन मिंख़ा। जय सरना। संगे संगे चिच्चा मा कालोत चिपरा ननस गही दादस गही डहरे नींदका नू, धरम डहरे नू। गुचा भया समाज सेवा ननो, गुचा बहिन चाला सेवा ननो, चितरंजन दादस गही अगुवा नू, चितरंजन दादस गही अगुवा नू। सिरा सीता कालोत नमा चाला टोंका कालोत, दादस गही संगे संगे। सिरा सीता कालोत नमा धरम टोंका कालोत, धरम दादस गही संगे संगे। गुचा भया चाला सेवा ननो, गुचा बहिन धरम सेवा ननो, चितरंजन दादस गही अगुवा नू, चितरंजन दादस गही अगुवा नू। मिली जुली कालोत एकजुट मनो, धरम नमन बचाबओ, मला समाज नमन बचाबओ। गुचा भया समाज सेवा ननो, गुचा बहिन धरम सेवा ननो, चितरंजन दादस गही अगुवा नू, चितरंजन दादस गही अगुवा नू। धरम कत्थन मेनोत, धरम कत्थन तेंगोस, नाम रे भया धरम डहरे नू कालोत, नाम रे बहिन चाला धरम ननोत। गुचा बहिन समाज सेवा ननोत, गुचा बहिन चाला सेवा ननोत, चितरंजन दादस गही अगुवा नू, चितरंजन दादस गही अगुवाई नू भला, चितरंजन दादस गही।